भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच बहुत ही बेहतरीन अपडेट लेके आए बनी, जौन की राजस्थानी घाघरा गाना से जुड़ल, जौन की वीडियो सॉन्ग से जुड़ल लेटेस्ट अपडेट लेके आए बनी, न्यू अपडेट जौन के बारे में आप सबको बता दी। हाल फिलहाल जौन रिपोर्ट आयल बटे उहे भैया आप सबको हम बतावल बनी। जी हाँ भैया, सबसे पहले जान ली राजस्थानी घाघरा के ऑडियो सॉन्ग जौन की पूरा तरह से धूम मचा दिल बा। आप सब बहुत ही ज्यादा प्यार आशीर्वाद दिल बनी। जौन गाना गेल बने पवन सिंह और प्रियंका सिंह, ये गाना के लिखले बने अखिलेश कश्यप जी, गाना म्यूजिक दल बने शिशिर पांडे और श्याम सुंदर जी। आप सबको बता दी बहुत ही बेहतरीन भोजपुरी सॉन्ग, एक लोकगीत 2020 के जौन की वीडियो सॉन्ग में आप सबके बीच आवल बा, जौन का ऑफिशियली अनाउंस बहुत पहले के ही हो चुकल बा कि वीडियो सॉन्ग ये गाना के बहुत जल्द आवल बा। लेकिन आप सबको बता दी 2 दिन, जी हाँ भैया 2 दिन पहले ही एक अखिलेश कश्यप जी जौन गाना के राइटर बनी हुआ कि वीडियो जारी के लिए उन्हें बतले रही कि ये गाना के शूटिंग अब बहुत जल्द, जी हाँ भैया बहुत जल्द शूटिंग स्टार्ट हो गया बा। मतलब यूं कहीं तो 2-4 ही दिन में शूटिंग स्टार्ट हो गया बा। उनके कहले के मतलब ऐसा रहे कि बहुत जल्द शूटिंग स्टार्ट हो गया बा। ओकरा बाद आप सबके बीच राजस्थानी घाघरा गाना के भी वीडियो सॉन्ग एकदम जल्द आवल बा। जी हाँ भैया, जेंगे आप सब प्यार आशीर्वाद वीडियो सॉन्ग के दिल बनी, वही टीम के वीडियो सॉन्ग से भी उम्मीद बाटे। और भी आपसे बता दी अभी बहुत सारा प्रोजेक्ट अखिलेश कश्यप जी और पवन सिंह जी के साथ आवे अलावा जौन की इंतजार करत रही। लेकिन अभी फिलहाल राजस्थानी घाघरा के वीडियो सॉन्ग आप सबके बीच बहुत जल्द आवे बा, जौन की आदिशक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से फुल HD वीडियो सॉन्ग रिलीज हुई, जौन की बहुत जल्द जैसे शूटिंग हुई भैया और रिलीज डेट आई हम आप सबको बता दें। लेकिन इतने जानी लेटेस्ट अपडेट ये गाना के वीडियो सॉन्ग से ये बा कि बहुत जल्द शूटिंग स्टार्ट होके वाला बा और आप सबके बीच गाना आवल बा। जी भैया, ऐसे पहले भी रिपोर्ट आई है, लेकिन आपसे बता दे हाल फिलहाल जो लेटेस्ट 1-2 दिन में रिपोर्ट आई बा वो हम बता रहल बनी कि बहुत जल्द स्टार्ट होके वाला बा और बहुत जल्द आप सबके बीच वीडियो सॉन्ग आवल बा। तो भैया आप सबके गाना के वीडियो सॉन्ग के कितना इंतजार बा जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी और ज्यादा से ज्यादा ये वीडियो के दबा के शेयर करी।